हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार सितारा म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, गांव, शहर, पारा पारा देखव संगी हो, आप मन के अपन पसंदीदा कार्यक्रम जोहार सितारा। अउ आज जोहार सितारा म जेन सितारा मन चमके बर आए हेबे, अउ जेन सितारा मन अभी पूरा यूट्यूब के दुनिया म जेन चमकत हाबे, वो सितारा मन हे बीइंग छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के हमर ये युवा साथी मन। तो एमा चेतन नायक जी हमर ये कार्यक्रम म आए हें, मनोज यदु जी हमर कार्यक्रम म आए हें, जय वर्मा जी आए हें, ज्ञानेंद्र शुक्ला जी हमर ये कार्यक्रम म आए हें। तो सबले पहले आप जम्मो के हमर ये कार्यक्रम म हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। ज्ञानेंद्र भाई, मोला ये बता कि यूट्यूब चैनल लॉन्च करे के बारे म विचार कइसे आइस? यूट्यूब चैनल लॉन्च करे के बारे में पहली हमन मोस्टली यूट्यूब के वीडियो देखत रहे हन, बाहर बाहर के यूट्यूबर मन बनावे, हिंदी में रहे मोस्टली, तो सब ला देखन हमन, तो बहुत अच्छा लगे। फिर हमन सोचेन कि यार, हमन यूट्यूब चैनल लॉन्च करथन, हमन वीडियो बनाथन, थोड़ा बहुत प्रैक्टिस करबो तो आ जी, बन जी हमन से। तो फिर सोचेन कि यार, हिंदी में लॉन्च करथन, काबर हिंदी चलथे, तो ग्रुप वाले मन सब झन चर्चा करके हिंदी में करथन। फिर अउ थोड़ा आइस कि यार, छत्तीसगढ़ी में करथन, छत्तीसगढ़ी में कोई नहीं करत अभी, ज़्यादा चैनल भी नहीं, कोई नहीं है। तो कई झन करा, सियान मन करा पूछेन, "भाई, हमन ऐसे लॉन्च करत हन, छत्तीसगढ़ी में वीडियो बनाबो कॉमेडी।" तो यार, मत बनाओ यार, काबर कि चले नहीं, कोई देखे नहीं आजकल, सब हिंदी हो गए है, छत्तीसगढ़ी की ऑडियंस कम है। तो फिर हमन सोचेन, यार, चलो रिस्क लेके देखथन, चार पांच वीडियो बनाबो, अब वो चलही चलही, नहीं चलही तो फिर हिंदी में आ जाबो, कोई दिक्कत नहीं है। तो हाँ, चलो ठीक है, ऐसे प्लान करके पहला वीडियो हमर हिंदी में ही रहिस हे, छोटे से, एकदम छोटे से क्लिप रहिस हे। ओकर बाद पूरा छत्तीसगढ़ी में चालू करेन हमन। दो तीन वीडियो के बाद एक वीडियो अच्छा खासा वायरल होइस। ओकर बाद हमन ला बहुत सपोर्ट, बहुत झन बोलिस, "हाँ, बहुत अच्छा काम करत हो आप मन।" तब बोलेन, "चलो, अब छत्तीसगढ़ी में आगे बढ़थन।" तो ओकर बाद फिर चैनल आगे बढ़ गए। यूट्यूब चैनल बर जैसे शूट करत हो, शुरुआत में बड़ दिक्कत होइस होही, का का चुनौती के सामना करे पड़िस? दिक्कत सबसे पहले ना फैमिली वाला ही होता है कि अब जैसे का ये उम्र हो जाथे ना, त घर वाले मन के इच्छा रहिथे कि लइका कमा के देवे। और हमर मन के जो इंटरेस्ट रहिस हे वो यूट्यूब में रहिस हे कि हाँ, कहानी, डायरेक्शन, ये फलाना ढिमकाना मन में। और हाँ, पढ़े लिखे भी रहेन, ऐसे नहीं कि नहीं पढ़े लिखे हन, अच्छा खासा पढ़े लिखे अपन। तो ये समस्या पहले रहिथे कि घर वाले मन ला समझाना कि नहीं, हम ये फील्ड, ये लाइन में जात हन करके। दूसरा जो सपोर्ट रहिथे कि एक मॉरल सपोर्ट छत्तीसगढ़िया मन में जो कि हाँ होना चाहिए, वो थोकन कम लगिस हे। लेकिन एक चीज़ मैटर पे हम जैसे बीइंग छत्तीसगढ़िया के बिहाफ पे मैं बात करूँ ना, तो हमर गाँव वाले मन हमर बहुत अच्छा सपोर्ट करिस हे। हालांकि हमन ला परेशानी बहुत कम है। यदि वीडियो बनाए के परेशानी कहे जाए ना, तो अच्छा क्वालिटी और अच्छे स्टैंडर्ड के बनाए के लिए बहुत सारे जो मटेरियल, इक्विपमेंट चाहिए होते हैं, वो एक परेशानी रहिथे कि ओकर लिए आप मतलब पैसा चाहिए होते हैं, और पैसा के लिए थोड़ा मेहनत करे लगथे, तो अदर सोर्स ऑफ इनकम से ही आथे, तो वो एक परेशानी छोटे से, बाकी सब ठीक है। तो भाई, पैसा बहुत महत्वपूर्ण चीज होथे। जब अतक बड़े हम तैयारी करथन, अतक बड़े काम करना है, हमला टीम चलाना है, कंटेंट लेना है, लोकेशन में जाना है, शूट करना है, तो पैसा के जुगाड़ कैसे करथो? या स्टार्टिंग में पैसा के जुगाड़ कैसे होइस, ओकर बाद आगू बढ़े हो? हमर बीइंग सीजी में यदि हम स्टार्ट करेन ना, तो पहला वीडियो जो हमर रहिस हे ट्रैफिक वाला, वही भर हम मोबाइल से रहिस हे, ओकर क्वालिटी बढ़िया है, आप मन देख सकते हो, कैमरा के बराबर के रहिस हे। और ओकर बाद हम जितना करे हन, हमन ह पहली जो एक पैसा बढ़ा के हम कॉन्ट्रीब्यूट करके हमन कैमरा खरीदे हन, माइक वाइक खरीदे हन, यह खरीदे हन, का बोलते ओला, ट्राइपॉड। हाँ, ट्राइपॉड। मतलब वो भी हमन सीखत रहे हन कि कैसे काम करना है। हम पता भी नहीं रहिस ऑडियो कैसे रिकॉर्ड होथे, कभी शूटिंग भी नहीं देखे हमन कैसे भी। अब वो हमन ला खुद से कि यार चलो मोबाइल में हो जाथे, फिर हेडफोन लगा कर सकथन, आवाज़ अच्छा आथे यार, हेडफोन अच्छा है। फिर वो यूट्यूब में सर्च करेन कि यार माइक खोज लेथन, ऐसे होथे, तहन फिर उधर नॉलेज यूट्यूब से ही लेके इक्विपमेंट सस्ता कौन सा है, अगर पैसा मेन मैटर ही ज़्यादा नहीं रहिस हे। तो एडजस्ट करके शुरू शुरू में हमारा क्वालिटी कम रहा है ऑडियो के, दर्शक मन कमेंट करे यार, ऑडियो क्वालिटी बहुत खराब अच्छा बनावत हव, पर ना तुम्हारा आवाज़ की क्वालिटी कम है करके। हाँ, फिर आवाज़ की क्वालिटी, फिर वीडियो की क्वालिटी, सब ला धीरे धीरे बढ़ा दिए हन। और सब चीज़ हमन हा पूछ के नहीं करे हन, ये सब चीज़ ला हमन हा ना यूट्यूब से सीख सीख के करे हन। और जेन मैं दर्शक मन ले रही, जेन यूट्यूब बनाना चाहत है, हमन कर कई झन सवाल करते भी, हमन यूट्यूब बनाना चाहत हैं, आप मन भी यूट्यूब में बहुत सारा नॉलेज रखा है। यूट्यूब में जाओ, सर्च करो, आप मन में यदि करे के इच्छा है, करे के ललक है, तो आप मन डेफिनेटली कर लो। नहीं है तो फिर तो ओकर कोई जवाब ही नहीं है। पर वो सब चीज यूट्यूब से ही हमन करे हन। चलो, हमर मन के गोठ बात तो होही, अभी दू झन हमर आर्टिस्ट घलो हमर ये चैनल में आए, तो मनोज भाई, मोला ये बता कि ये चश्मा ला, हाँ, हाँ। एमा रखे के मतलब का है, तेला बता पहले। चश्मा। ये चश्मा हमेशा ही मैं अइसन लगा के रहता हूँ। हाँ। काहे मैं जैसे बाइक वाइक भी चलाता हूँ ना, हाँ। तो चश्मा कहीं ऊपर में नहीं लगे, हाँ। तो ऐसे लगथे कि मोर आँख में कचरा पड़ के का कैसे। हाँ, और ये लगे है तो आँख में भी नहीं लगा रहूँ, तब मैं एकदम फ्री रहता हूँ। चलो, मतलब ठीक, हाँ। बचपन से आदत। आँखी में लगाए को लगाथे, ये हम बाल में लगाए को। हाँ, ये मोर आदत है। हाँ, हाँ, ये है। एक आध ठन एक्ट वगैरह करके थोड़ा से दिखाओ हमर दर्शक मन ला। अब हमन तो वैसे टीम में ही करथन, पूरा ग्रुप में। चल, अलकरहा सवाल पूछत हूँ, बता दे। बिल्कुल पूछा आप। हाँ। सवाल पूछू तभे जवाब दूँ। जी, सवाले अलकरहा है ना मोर। ऐसे का? हाँ। तो आप मन ला कलेचुप अकेल्ला में बताहूँ तब। हाँ। नहीं, पूछ दीजिए, का है? चल ठीक है, ये का हरे तेला बता दे मोला। अउ येला पूछत है? तो तोर आँखी नहीं दिखत है? अच्छा। मतलब कोई भी चीज अगर मैं पूछूं, ओकर उल्टा जवाब देवे, हाँ, वो है ना, उहेल कॉमेडी होथे। हाँ। बहुत, बहुत बढ़िया है, बहुत। हाँ? हाँ, वो मैं वही वो टाइप के है ना जी, नहा के कोनो आवत है, हाँ। नहा डरेस कका कहिके, तो दिखत नहीं है का, ऐसे करके? वो खींच के एक झापड़ मारता हूँ। हाँ, का मैं अभी बारात जाता हूँ, नहा डरे तो देखे नहीं देते हैं। हाँ। ये बना चुके हैं। खा डरेस कका, ऐसे ही के। हाँ। ये खा, देखी, और खा, और कका खाना खात है? नहीं, तो राती के नहावन जा। ऐसे, मतलब, ओकर उल्टा जवाब देता हूँ। हाँ। वो अलकरहा सवाल वाला वीडियो बना चुके हैं हम। अलकरहा सवाल। हाँ। ओकर दो पार्ट है। तीसरे पार्ट भी बहुत जल्दी आने वाला भी है। अच्छा, अच्छा, आप मन बताओ मोला कि यूट्यूब में काम करे के अनुभव का है, कतका मजा करथा हो, यूट्यूब में ही काम करना है कि आगे बढ़े के इच्छा हावे ये क्षेत्र में? देखो भैया, आगे बढ़े के तो हर आदमी सोचथे कि आगे बढ़ना है। हमू मन सोचथन आगे काम करना है, आगे बढ़ना है। और जिन अभी यूट्यूब में हमन एंजॉय भी करथन और काम भी करथन। अब जब हमन ला वो चीज में खुशी मिलत है, ओकर सेती ही करत हन ना, एंजॉय होवत है तभे करत हन, नहीं तो फिर का होथे कि एंजॉय एंजॉय में जिंदगी कट नहीं जाए। हाँ, हाँ, हाँ। भाई, हम कोई भी क्षेत्र चुनथन, तो वो क्षेत्र से अगर हमर अर्थतंत्र मजबूत होवत है, तो ओकर से का होथे कि हमला आगू बढ़े में हमर परिवार के भी सपोर्ट मिलथे, हमर आसपास के सपोर्ट मिलथे। तो ये बारे में, हाँ, चलो बोलो आप मन। मोला ये चीज में बहुत ज्यादा इंटरेस्ट है, बचपन से है। मतलब शौक है मोला ये चीज के, मतलब कॉलेज स्कूल लाइफ सब में मैं हाँ स्टेज में करे हूँ। ओकर बाद मैं हाँ ये चीज में कब आहूँ कब जाहूँ मोला पता नहीं रहिस, स्टेजे नहीं रहिस मोर लिए। लेकिन मोर भाई मन है दे, मोर गाँव के मन है बनात रहिस हे, तो भाई मन से संपर्क करे, उमन मोर से संपर्क करिस हे, और ओकर बाद मैं यूट्यूब में आया हूँ और स्टार्ट करे हूँ। खैर, ओमा तो कोई दो मत नहीं है कि जेकर पास कुछ भी प्लेटफॉर्म नहीं रहिस हे, ओकर बर यूट्यूब एक जबरदस्त प्लेटफॉर्म है और यूट्यूब के माध्यम से लोगन मन बहुत आगे बढ़त है। मैं अर्थतंत्र मजबूती के बात करत रहे हूँ, एमा का भविष्य के प्लान है? अर्थतंत्र ये यूट्यूब के बिहाफ में ना हमन जब चैनल चालू करे हन, तो हमर मन के माइंड सेटअप बहुत आगे के हैं। हमन यूट्यूब के भरोसे नहीं टिके हन। हालांकि हमर जितना ग्रुप के सदस्य हैं, सबके सोर्स ऑफ इनकम अलग-अलग है। हाँ, हाँ। ये हा अपन अलग काम करथे, ओकर डेयरी फार्म है, मैं ऐसा टीचिंग जॉब करता हूँ। मैं 11-12 से फाइनल ईयर पढ़ाता हूँ भी। ये हा टेक्निकली फील्ड में काम करथे। हाँ, सब झन के सोर्स ऑफ इनकम हावे। हाँ, हाँ। हमन यूट्यूब जतका झन हावन, तेन हा ऐसे इंटरेस्ट के लिए करथन, जतका झन हावन कि हमर में ये चीज के टैलेंट हावे और ये करबो करके। बात यदि यूट्यूब से पैसा कमाए के, तो आपो मन जानता हो कि यूट्यूब से पैसा बहुत कम है। हाँ, पर एकर आगे हमन बहुत कुछ सोच रखे हैं। अब ओला पहले से ढिंढोरा पीट के रखना सही नहीं रहा है। हाँ, हाँ। अब वो धीरे धीरे भविष्य में पता चलही हमन, लेकिन ये तक है कि यूट्यूब भर के सोच के नहीं रखे हमन मन के। एकरे सेती हमन ग्रुप में काम करथन कि जितना ज्यादा हो जाए। कई युवा में अभी एक चीज है कि यूट्यूब एकदम कैरियर है। हाँ, हाँ। बस यूट्यूब बस कैरियर है। हाँ, हाँ। वो बहुत बड़े गलतफहमी है। काबर कि यूट्यूब बस एक कैरियर नहीं है। ओकर साथ में अगर आप कुछ ओकर से जोड़ सकते हो, कहीं से अउ ज्यादा दिमाग है, कई झन करथे, बहुत दिन मेहनत करिस, साल भर, 2 साल करिस, जहाँ इनकम आथे, यार, ये बहुत कम है यार। ओकर मन के मनोबल पूरा टूट जाथे, वो पूरा चैनल बंद कर देथे। तो शुरू में ही ये सोच के मत आओ कि इनकम करना है। वो यूट्यूब आप ला इनकम नहीं देवा, आप ला अलग से कुछ सोच के ही करे लगही, आप इनकम सोर्स अलग रखे लगही। बाद में अगर आप मन ला अच्छा बाद में प्लान है कि हमन कुछ से बड़े कर सकते हैं, तो फिर जरूर आओ। हाँ, ये एक सहारा, सपोर्ट है बड़े मंच में जाए के। हाँ। आप लोक कला मंच बना सकते हो, आप फिल्म में जा सकते हो। मतलब दिखना है एक बार कि हमर में ये टैलेंट है, ओकर लिए परफेक्ट है। ये बहुत सही बात है कि यदि आप के अगर अलग से रोजगार हवे और ओकर बाद आप रुचि के साथ अगर एला करत हवो, तो निश्चित रूप से आप सबके भविष्य उज्जवल हवे, उज्जवल रही, हमर शुभकामना है। अच्छा, मैं एमा बढ़ूँ कि कौन कौन टाइप से वीडियो बनाथो, स्क्रिप्ट बर कतेक मेहनत करथो, लोकेशन में जाथो तो का का समस्या आथे, सपोर्ट कतका मिलथे? हमर स्क्रिप्ट तो मोस्टली रहिथे कि हमर मन के नया नया, हमर मन के चैनल के एक क्वालिटी है कि हमन यूनिक चीज सोचथन। आप अगर हमर चैनल विजिट करहू तो जितना वीडियो रही, कुछ ना कुछ आप ला यूनिक लगही एमा कि एमन कुछ नया लाए। तो सबसे बड़ा हमर मन के वो रहिथे कि यार नया का लावन। काबर कि इतना सारे यूट्यूबर है, अब टिकटॉक तो और ज्यादा है, सब कोई ना कोई कुछ कुछ बनावत है। तो नया का है, पहली वही हम फोकस करथन। ओकर बाद जैसे कुछ अभी नया कुछ चलत है आपस में, तो ट्रेंडिंग टॉपिक है, जो चलत है, तो ऊपर भी बना सकथन। हाँ, हाँ। हमर चैनल की यूनिकता है कि यहाँ नया टॉपिक, तब नया टॉपिक मिलथे, ओकर बाद सोचथन सब झन कि भाई ऐसे सोचे हों मैं, हाँ। ऐसा टाइप के थीम सोचे हैं। भी चलथे, थीम चलथे, और मोस्टली यदि कहा जाए ना इस मैटर पे, तो बहुत सारे यूट्यूब में वीडियो बनाए के लिए या कोई भी मूवी बनाए बर पहली चीज लगथे कि आप मन थीम डिसाइड करते हो, ओकर बाद फिर कंटेंट डिसाइड होथे, कंटेंट के बाद स्क्रीन प्ले होथे। तो जो पहले हम थीम सोचते हैं, हमारे बीच में दो तीन झन अच्छा अच्छा थीम सोचते हैं। सबसे अच्छा थीम तो ज्ञानेंद्र अउ सूर्या हवन, ये मन सोचते हैं। ओकर बाद जैसे कंटेंट सोचते हैं, ठीक है। मनोज भाई मोस्टली डायलॉग। डायलॉग मोस्टली अच्छा, और एकर छत्तीसगढ़ी बहुत बढ़िया है। एकर मूलचंद, हमर गगन सरपंच के, एकर उनके बम खूबसूरत है। और ओकर बाद स्क्रीन प्ले, स्क्रिप्ट राइटिंग, फिर चर्चा होथे, ओकर बाद लिखे के काम होथे, वो करथन। लोकेशन मन में पहले से आ जाथे, और जोन भी जैसे मान के चल कंटेंट मैं लिखा, हमन लिखत रहिथन ना, तो हमन पहले सोच लेथन कि ये कंटेंट अब जानथन चेतन कैसे एक्टिंग करते हैं। या आप मन से तभी बात कर रहे ना, तभी हम समझ गए कि भविष्य में ये भैया लेना है, तो ये एक्ट में भैया मस्त जमी। वाह, और तो उनका सीधा हमन चर्चा करो, भाई हमन एक ठन कहानी सोचे, यदि मान के चलो आप मन इंटरेस्टेड होता है। हाँ, हाँ, हाँ। और कई झन बोले बिकट, हमन यूट्यूब में बिकट कमेंट करथे, भैया हमन तोर संग काम करना चाहत हन। भाई हो, मैं ये माध्यम से आप मन के, मैं हमन सबो झन के ये रहिथे कि जेन ला जानथन कि जैसे करथे, तब हमन लेथन। हमन जेन ला नहीं जानन, कैसे लेबो, क्या करवाबो वो तो है, वो सही मतलब बात है। स्टोरी के साथ कैरेक्टर आथे तो कैरेक्टर दिमाग में बैठ, मतलब ऐसे है कि एक कहानी सोचत हूँ मैं कि मैं हर रोड में जावत हूँ, मोला एक आदमी मिली, मैं ओकर से पता पूछूं। तो जो मिलही पता पूछूं, मोर दिमाग में इमेज बनही कि वो मेर मनोज खड़े है, मनोज करा पूछूं तो मनोज ऐसे ऐसे जवाब दिही। मतलब पूछूं भाई ये का है, गली कहाँ जाथे, तो ये उटपटांग बोल दिही, तब मनोजे आही दिमाग में सीधा कैरेक्टर, तो वही ले लूँ। अब जेला हमन जाना नहीं हो, दिमागे में नहीं आवे, और लोकेशन भी आथे हमारे दिमाग में। कंफ्यूज होने वाला है या कंफ्यूज कराने वाला है, ओमा मूलचंद काम आथे, जय काम आथे, ऐसे आथे पूरा। मतलब स्टोरी के साथ में पूरा लोकेशन छपथे हमारे दिमाग में, कैरेक्टर छपथे, हमारे कैरेक्टर 20-22 जन हमारे मन के एक्टर है। हमारा पूरा गांव एक्टर है। पूरा गांव एक्टर। अरे वाह, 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 और वाह। हमरे मन के गांव तक हमन एक, मैं अब शुरू में बताऊँ ना कि हमारा गांव इतना सपोर्टिव है कि पर्सनली मोर लिए मैं ककरो भी घर में घुस के चुपचाप चोरी करके आ सकता हूँ। मतलब शूटिंग करके आथन हमन। बाई चांस मोर गेट खोल के हमन वहाँ बिंदास शूटिंग कर सकते हैं। हमारा कोई घर में कोनो नहीं है। ओला अभी पता कब चली जब वो वीडियो देखी। तो मूलतः सब तिल्दाच के आओ? तुलसी गांव, तिल्दा के पास तुलसी गांव। तुलसी गांव के आओ, और ये ढंग से आप मन ला सपोर्ट मिलत हावे, और गांव के बहुत सपोर्ट है। हाँ। बाहर जैसे लोकेशन में जाथो तो? बाहर हमन बचथन वैसे कि मत जाए ल पड़े, आसपास का हर चीज सुविधा हो जाथे। फिर जाथन तो वो मेर लोकेशन अब नया जाथन, पहले से जाके देखन नहीं, दिमाग में बस कि जैसे कि यहाँ करना, मरीन ड्राइव में करना है, तब वो मेर जाके फिर घूमे लगथे कि कौन सा जगह हमार जमही, फिर वो जगह शूट कर पाबो कि नहीं, आवाज ज्यादा है धन कम है, तो वो बहुत दिक्कत वाला है। बाहर में आप में ये बीच में एक झन भाई है, वीडियो बनात रहिस हे, तो कोई प्रॉब्लम रहिस हे हमारा आनंद भाई है। कि यहाँ पे आप शूट नहीं कर सक रहे हैं। वो तो वो परमिशन वाला ना, हमार तुलसी गांव में नहीं है। हाँ। तो हमन ये कोशिश करथन कि जितना शूट हो सके गांव के अंदर हो। परमिशन की दिक्कत। परमिशन की दिक्कत में, काबर कि अब वहाँ सब झन हमन ला जानते हैं, हम सब झन ला। हाँ, तब कोई टेंशन नहीं रहा है। चलो भाई, बहुत बढ़िया है। और यूट्यूब के दुनिया में आप सब एक उदाहरण बन के चलत हाबो। और ये तो एकदम राइट बात करे हो कि यूट्यूब ला यदि रोजगार के माध्यम बनाहू तो सही नहीं है। यूट्यूब एक प्लेटफॉर्म है जेकर माध्यम से आप बड़े मंच तक अपन टैलेंट आप दुनिया ल दिखा सकते हो। हाँ। अब मैं अलकरहा सवाल फेर करहूँ। ये का हरे? वो हा, अब आप मन ला समझ में आ जाना चाहिए तीसरा बार में। तो ये ढंग से एंटरटेन, हाँ। हाँ, तो ये ढंग से जब हमन बात करत हन, दिखत नहीं तोला? वो हाँ, तो ये हिसाब से जवाब है भाई। नहीं, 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 वो ओकरे नाम से तो भाजी खाथस नहीं? मैं? नहीं, खेड़हा खाता। भाजी ल फेंक देथन खेड़हा के। तो देखे संगवारी हो, अइसने बात बात में जेन हास्य पैदा करने वाला हमर कलाकार मन हमर बीच आइस, बीइंग छत्तीसगढ़िया नाम से एमन यूट्यूब चैनल चलावत हे। एकर मन के साफ कहना है कि यूट्यूब जेन हे प्लेटफॉर्म के कोई भी कलाकार बर एक जबरदस्त मंच हो सकथे, बड़े मंच में पहुँचे खातिर। तो अइसन हे, आप मन भी अपन टैलेंट ला यूट्यूब के माध्यम से आगू बढ़ाहू। ये रकम ले हमर सितारा मन के संदेश रिहिस। अउ आज हमर जोहार सितारा म आप सबो झन आएव, अतक बढ़िया गोठ बात करेव, तेकर बर आप जम्मो संगवारी मन ल बहुत बहुत धन्यवाद। आपो के धन्यवाद। जय जोहार। आपो मन के बहुत बहुत धन्यवाद। अरे भी एकदम दिल से बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमन ला बुलाए, गोठिया हमन। हमन ला समय दे आप मन। त संगवारी हो, गांव शहर पारा पारा देखे हो अउ बड़ मजा आइस होही हमर कार्यक्रम जोहार सितारा। तो अब देवव विदा, जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।